प्रेम से बोलिए शंकर भगवान की जय, गौरा माता की जय, कार्तिकेय गणेश की जय। तो देखिए गुरु बहन, आप लोग के बीच हम शिव चर्चा के कथा सुनाओ तनी। हमरे कथा के आप सब शुरू से लास्ट तक सुनो आ सुन के कमेंट बॉक्स में बताई कि हमार कथा सुन के आप सबन के कैसन लगल बा। देखी ये बहुत दर्द भरी कथा आप सबके सुनाओ तनी। हमरे कथा की शुरू से लास्ट तक सुनो। देखी एक भाई बहन के ये कथा हवे कि देखी बहन अपने भाई के साथे का कैसे का कैले वाली, कितना दर्द भरी कथा बाटे। देखी लालच में अपने भाई के साथे वो बहन का कैले वाली। तो आप सब कथा के शुरू से लास्ट तक सुनो। देखी एगो गुरु बहिना रहली, उनके एगो बेटी और एगो बेटा रहने। एगो बेटी और एगो बेटा रहने। अपन बेटी बेटा के उ का कैली, बेचारी अपन पति देव ना रहने, उनकर पति देव ना रहने। आ जब पति देव ना रहने, बेचारी अपन केहू के घरे कुछ कई के चौका बर्तन, केहू के रोपनी सोहनी कटिया कई के आइए कुल कई के अपन जीवन अपने बेटा के अपन जीवन के सुधार करत रहली। देखी का करत रहली, केहू के चौका बर्तन कई के आवत रहली तो अपन बेटी बेटा के दू दिन के रोजी रोटी करत रहली, अपन इहे कुल करत धरत रहली। देखी बेटी बेटा तो पोस पाल के बेचारी दुख में तो पोस पाल के सियान क देली। आ जब बेटी बेटा के सियान क देली तब बहन जो रहली तो बहन बढ़ रहली। आ बेचारी कहली, जब सियान बहन रहली तो कहली महतारी कि बेटी आ तू अब बड़ हो गइल बाटू, कुछ होशियार हो गइल बालू, आ चलो तुहू साथे साथे रहम ना तो घरे अगर छोड़ के जाए तो का कही लोग, गांव के लोग इहे लोग कही लोग सियान बेटी छोड़ के आई पता नहीं कहाँ जाली। देखी अब ऐसे बेटी के ले जाए लगली साथे। जब बेटी भी साथे जाए लगल बाटी तो देखी ऐसे प्रतिदिन के उनकर काम इहे रहल कि प्रतिदिन उ जात रहली। एक दिन रास्ता में जात अली अपन काम करे तो रास्ता में एक जने के घरे चर्चा होत रहल। जब देखी गुरु बहिना जब चर्चा होत रहल तो वे उ औरत सुनली, कहली कि ये बहनी आज कह चल ना जाई काम करे, आज यही जो चल चर्चा होता टे, तनी हमनों के चर्चा सुन लेके आ चर्चा तनी सुन के कुछ अपन ध्यान कर ले। देखी अपन माई बेटी लोग दोनों जानी लोग चर्चा सुने लगल। जब दोनों जानी लोग चर्चा सुने लगल बाटे लोग, आ चर्चा सुन के लोग आवत आलो अपन आ चर्चा सुन के आए लोग घरे ताजू। देखी 1 रुपया लोग लेके ना आयल बा लोग। कहता लोग चर्चा तो सुनत के अपने में माई बेटी लोग बतियाता, चर्चा सुनत के तो बहुत अच्छा लगल बाटे, बहुत अच्छा लगल बा। लेकिन हे महादेव जी कि जब 1 रुपया आपके चर्चा सुनब सब कुछ करब तो 1 रुपया कहीं से अगर कमाई ना तो कहाँ से हमन के रोजी रोटी चली। देखी महादेव जी तो सब चर्चा सुनत अली आ सब काम का करतली, कहियो वही में चर्चा सुने जा, कहियो काम करे जा। बेटी के का कैली, अपन देख सुन के वैसन घर पौली। देखी जितना रहल वैसन घर पौली, केहू बतावल शादी विवाह कर देली वाली। बेटी के देखी शादी विवाह कर देली। आ जब बेटी अपने ससुराल चल गइल वाली, अब देखी कहल जाला माई बेटा लोग बच गइल वालो। जब माई बेटा लोग बच गइल वालो, अब माई जाए लगली अपन चर्चा में सुने। आ जब बेटा देखने कहने, ये माई अब रही द तू नो काम पे जा, अब हम कमाए लायक हो गइल बनी, अब हम कमाई। कहली बेटा माई कहली बेटा तो सही कहतने कि बेटा तो अब कमाए लायक हो गइल बने। अपन बेटा कहने माई से, माई का कैली, अब अपन केहू के घरे चौका बर्तन ना करे जातली, रोपनी सोहनी ना करे जातली, अब चर्चा में बस चर्चा में जात रहली। अपन चर्चा बस सुने जात रहली, चर्चा सुन के आवत रहली तो अपन घर में पूजा पाठ करत रहली। देखी का कैले बाने महादेव जी उनके बेटा के कमाई दे देले बाने, संस बरकत सब दे देले बाने। अब का कैले वाली बूढ़ी जौन गुरु बहिना वाली अपन घर बनवा देले वाली। अब बेटा कहतने कि माई अब सब कुछ हो गइल बा, कहतू तो एक बार हम जैती कहीं दूर कमाए जैती। देखी अब वो चल गए ने विदेश। जब माई के से पूछने, कहली माई की बेटा जा महादेव जी के अपन गोड़ धके जइए, जहाँ भी रहिए अपन महादेव जी के नाम लेते रहिए। बेटा अब
का कहने विदेश चल गए ने। जब विदेश चल गए ने अपन कमात उमात रहने। आ देखी हर बहन के जब शादी हो गई हल, आ बहन देखी का कैली, कुछ ही ना कहली कि जब माई हमारे इतना पूजा पाठ करत रहली, महादेव जी के चर्चा में कबो कबो हमहू के लिए आ जात रही, त काहे हमहू महादेव जी के हमहू हमारो कहल जाला कि गरीब बाटी तो हमहू महादेव जी के शरण में। देखी ना, लेकिन उनके अंदर लालच रहल। सोचे ताली कि अब तो हमारे नैहर में इतना धन दौलत हो गई बाटे, अब सब कहल जाला कि जब भाई के मार दे, उनकर का कहल जाला, उनकर पति देव कहने कि अपने भाई के मार देबू तो जितना धन दौलत वहाँ के बाद सब तोहरे राज हो जाई, सब हमने के राज हो जाई। देखी उनकरे कहल जाला कि लड़का के जौन बहन रहेली उनके दिमाग में घुस जाला हमारे पति देव ते सही बात कहतने। कहली कि चलो कबो तो हमार भाई जब विदेश से आई हैं, तो जब विदेश से आई हैं तो अपन कमा के अबे करिए, ढेर सामान उमान लेके अबे करिए। देखी कहली अब उनकर का कैले वाली माई, उनकर लड़का के माई जौन बाटी तो शादी हर तय कर देले रहली। यहाँ शादी तय कैले रहली कि जब वही जैसे विदेश से जब को हो जाला, उनकर 3 साल 2 साल के हो जाला, तो जब विदेश से आने तो पूरा सौर सामान लेके आवे ने, पूरा सर सामान लेके उगावे ने। अब बहन के अंदर उनके तो लालच आ जाला, आ लड़का के जीजो के अंदर लालच आ जाला। अपने बहन से फोन करके कहने कि ये बहन कहने ये दीदी हम विदेश से जो कहने कि हम आवत तटी, आ जीजा के थोड़ा स्टेशन पे भेज दियो कि हम के लेवे आ जाइ हैं। जब आपन कहल जाला कि जब आपन मनई रहे ने तो केहू दूसरे के ना कहेला, लेकिन देखी उ बेचारा का जनने कि हमरे साथे हमार बहन हमार जीजा लोग कुछ चाल लोग पढ़ता लोग। देखी कुछ ना बेचारा वो जनले बाने, लेकिन माई देखी महादेव जी के शरण में हमेशा जात रही, महादेव जी के चर्चा हमेशा करत रहली, हमेशा महादेव जी के शरण में जात रही, महादेव जी के चर्चा करत रहली। तो देखी महादेव जी तो देखत तने सब कि हाँ लड़का के साथे उनकर बहन आ उनकर जवन जीजा बाने, तो लोग का मन में विचार लोग कैसे का करता लोग। देखी जब का कैले महादेव जी जब लड़का अपन विदेश से जब आवत ने तो अपने जीजा लगे तो फोन, जब आ गए ने अपन उतर गए ने तो अपने जीजा लगे फोन कहने कि जीजा हम आ गए बाटे, आ तुहू कहल जाला कि आप हमके लेवे आ जाए। देखिए जीजा लेवे गइल बने तो कहने का लड़की के भाई कहने का के जीजा चली आप घरे, कहने की नहीं रात हो गइल बा का घरे चाहिए, आ चला आज रात भर हमरे घरे रहियो, आ सुबेरी हम तो के छोड़ दे। देखी कहने लड़का कहने का करे के चला अपन बहन है, तो जब अपन बहन है तो केहू भी बहन के घरे रह जाला, लेकिन लड़का ना जानतने कि हमार बहन हमार जीजा जौन बा लोग अपने मन में लोग गलत भावना लोग सोचता लोग गलत। देखी अब लड़का आ गए ने अपन सर सामान लेके सब आ गए बटे, ई ना बटे अपने बहन की खरतीन भी ले रहने सामान कि हाँ अपने बहन खरतीन भी चला अपन बहन के अपने बहन के लड़को खरतीन ले रहना। देखी जब इन्हें अपने बहन के घरे इन्हें राती के खिया पिया के सुता देहली, जब सुता देहली का कैली उनकर जौन जीजा रहल खूब चोख के कहल जाला अपन गढ़ासा लेके आयल रहने, खूब चोख के गड़ासा लेके आयल रहने, आ कहने कि चलो अब तक सूत गइल बने, आ जब सूत गइल बने तो चलो उनके कहल जाला कि चलो उनके वही जा अब मार देवल जा, आ जौन ई सर सामान लेके आयल बने सब हमार हो जाई, आ जौन वहाँ के धन दौलत बा सब हमन के हो जाए। देखी लड़का तो जौन बाटे तू ते चर्चा में तो ऊ कहल जाला ऊ बिस्तर पे तो सूतल रहने, आ जब बिस्तर पे सूतल रहने एकदम सूत गइल बने, अब का कैले बालो आप उनकर बहिन आ उनकर जीजा मिल के लोग लड़का के वही बिस्तर पे लोग काट दे लो। वही बिस्तर पे जब काट देहले वालो तो देखी अब काट के लोग को सोचा था लो कि अब हम कहाँ इनके अब कहल जला कैसी कहाँ इनके अब हम फेंकी आ का करी, आ माई से अब सोचता लोग कि का जवाब दे। देखी महतारी फोन कैली, महतारी पूछत तली कि आज बेटा आवे के रहने तो तोहरे घरे गइल बने, बेटा कब ले तो कहत तली कि नहीं कि कहाँ हमरे घरे अभी आयल बने, अभी तो स्टेशन पे से फोनवे ना कइने तो गइबे ना कइने। माई तो सोच में चिंता में तो डूबल
माई तो चिंता में डूबल वाली, कहत तली आखिर में काहे बेटा 4 दिन हो गए 5 दिन हो गए, अब बेटा जब रहिए तब ने फोन करिए। देखी माई मन मार के महादेव जी के शरण में जात तली। महादेव जी के चर्चा में जब जात तली तो चर्चा में से अली, जब घरे सुतत तली तो महादेव जी उनके सपना में का देखौने कि तू जा अपने बेटी के घरे जा और वही जा तुहर बेटा पड़ल बने, अपने बेटा लगे तू जा। देखी अब सपना में सब कुछ महादेव जी जब देखौले बानी तो देखी अब महादेव जी जब देखौले बानी तो माई बिना बतौले महादेव जी कहले रहने सपना में कि बिना बतौले जाए के। अब देखी बिना बतौले अपने बेटी के घरे अब माई चल गई वाली। जब माई जात तली काहे से बतौले ना वाली तो जवन अपन कमा के सामान उमान लेके आयल रहने, जवन सामान कमा के लेके आयल रहने तो उनके घर में पड़ल। जब देखली तो कहत तली ई कहाँ से सब सामान। अब देखी उनकर बेटी झूठ बोली, कहली कि सब एकर पापा कहल जला कि जौन तुहर दामाद बाने उ खरीद के लेके आयल बाटे तो उहे सब बाटे। तो कहत तली कि अभी तो हमार बेटा अभी ले इने ना, आखिर में का हो गइल बा तनी खोज खबर ले तू, कान कहाँ चल गइल बाटे कि आज हो गइल 5-6 दिन के दिन हो गए, आज फोन ना कइल। देखी अब कहीं अपने भाई के लाश वही घर में धैले वाली अगड़ले वाली। देखी जब अगना में वही जा गाड़ देले वाली कि धीरे धीरे पानी पड़ी आ धीरे धीरे उ सड़ जाई। देखी धीरे धीरे पानी पड़ी धीरे धीरे सड़ जाई। देखी अब राती के उनके घरे अपने बेटी के घरे बूढ़ी माई जब सुतल वाली, गुरबहिना जब सुतल वाली तो उनके कुछ बदबू देता। जब बदबू देता तो कहत तली कि ये बेटी आ देखबू तोरे घरवा में का महकताटे बड़ी तेज के। कहत तली कि ये माई का महकता, हमके तो कुछ ना महकता कि ये माई तू अपने घरे चल जा। आ जब कहल जला जब बाबू वही है कमा के तो जरूर फोन उन करिए। कहली ना हमके अच्छा ना लगता, हमके बहुत चिंता में बानी, आखिर में हमार बेटा के 7-8 दिन हो गए आज ले फोन ना कैले बाटे, आखिर में का बात भइल बा। कहली कि ये माई तू घरे चल जा। कहली माई कि ये बेटी तू काहे हमके अपने घरे खेदा तलू, आखिर में कहाँ तोहर भाई जौन बाने कहाँ बाने। देखी दूसरा दिने फिर सुतल बाटी आ जब उनके महकता तो कहले ना वाली अपने बेटी से कि ये बेटी तोहरे घर में कुछ महकता ना, कहले वाली कि तोहरे घर में कुछ महकता। जहाँ महकता गईली अगना में बैठ के राती के जब निशुक रात हो गई तो वही अगना में लगली खोने धीरे धीरे। तो देखी महादेव जी के कृपा हवे कि अपने मन्ने वहाँ के माटी हट गई और उनका लइका वैसे दक्षिण उत्तर के वैसे सुतल बाटे। देखी जब बेटा सुतल ने जब बेटा के देखले वाली वही जा रोए लगल वाली चिल्ला के। जब वही जा चिल्ला के रोए लगल वाली तो अगल बगल के लोग सोचता कि आखिर में इनके घरवा में के रोवताटे। वही निशुक राती के कहल जाला, रात के अगर कुछ होला हल्ला तो बहुत दूर तक आवाज जाला। अब सब के हुआ के उनके दुआरी पे ठड़ा हो गल, उनके दरवाजा पे इनकर माई सीना पे हाथ पीट के रोए लगल वाली। देखी सीना पे हाथ पीट के रोए लगल वाली आ जस के तस वैसे लाश पड़ल बाटे। देखी मुड़ी कटल रहल लेकिन मुड़ी जेटा गइल बाटे। सब महादेव जी के लीला ह, मुड़ी कटल बा लेकिन मुड़ी जेटा गइल बाटे। अब देखी सब गांव वाले लोग उनके घर में घुसल लो। आ जब देखत तली अब देखी का कहल जाला कि लइका के जौन बहिन रहली या जीजा रहने अब लोगन के वहाँ बोली ना निकलता। कहत तली बूढ़ी माई का सब गांव वाले से कहत तली हमार बेटी हई आ हमार बेटा ही रहने हमें आ कहने ये माई आज हमार फ्लाइट बा, हमार उड़ान बा, हम आवत तनी। आ देखी आज 7-8 दिन के दिन हो गए कि हमार ही बेटी अपने भाई के मार के आंगना में धसले वाली। आ कहत तनी कि महकता कुछ तो कहत तली हमरे घर से चल जा, जब बाबू आई बाहर से हम तो के घरे भेजवा दे। देखी इतना लालच में लगली वही जा गाँव वाले सब कहे लगने तू का कैलू हो अपने भाई के साथे तू का कैलू। कहत तली वही जा अपने माई के गोड़े गिरतली। कहली माई ना हमरे गोड़े तू गिरा ना, हमरे बेटा के तू मार देले बालू। अब वही जो महादेव जी से कैसे का कहत तली एक ही बेटुआ ये भोला रउरे जो देहानी आ एक ही बेटुआ ये भोला रउरे जो देहानी
वही जो कोखिया से बेटी ओज देहनी वही जो कोखिया से हमरे जो बेटी भोला मरली जो जनावा अपने जो भाईवा के मरली गुरु अपने जो भाईवा के हम हूँ जो ठननी गुरु हम हूँ लगनिया आए तना जो धनवा गुरु ले ली जो बहिनिया मर ले वाले जो ही जनवा गुरु मारी ले बाली आय अपने जो भैवा गुरु नहीं जो ही बूझली आय अपनो बहिनिया नहीं समझे गुरु मारी देले बाली भैवा के जनवा मारी देले बाली। देखी वही जा महादेव जी उनके का कहले बाने अपने बेटा के फूके तापे ना देहले बाली आ लेके अपने बेटा के कोख में रोवत तली। अब धीरे धीरे उनके बेटा के होश आवता। जब धीरे धीरे उनके बेटा के जब होश आइल बा अब उनके बेटा के आँख जब खुल गइल बा तो सब गांव वाले देखत तने बेटा उठ के बैठ गई ने। आ जब बेटा उठ के बैठ गइल बा ने वही जा उनकर माई कहतली हर हर महादेव। देखी वही जा गुरु जी के महादेव जी के वही जा जयकारा करे लगल वाली। देखी अब का कैली अपने बेटा के लेहली आ जौन बेटा अपन सामान ले आइल ने उस सामान के छोड़ देली। अपने बेटा के लेहली अपने गांव के तरह चल देहली। अपने गांव के तरह चल देहली। अपने बहन के अब ना अपने बेटी के ना पूछली। अब यहाँ देखी अपन उनकर बेटी आ जौन उनकर कहल जाला कि जौन उनकर पति देव रहने ये दोनों जानी तो गांव में अब लोग सब अहंकार गांव में हो जाला हल्ला हो जाला कि बहुत कसाई वाली अपने ही भाई के इते जान मार देता ली एक लालच में। देखी अब गईली अपने बेटा के घरे शादी ठनले रही अपन सुखी अपन खुशी से अब रहत तली अपन आ का कैली अब शादी लगन उगन सब कुछ के दिन डार देले रहली। अब महादेव जी के देखी लेकिन नैयर में ना केहू से गइल वाली तब अपने गाँव में ना केहू से कहत तली कि हमार बेटी अपने भाई के मार ले रहली ना कहतली। देखी त कबो ना गुरबैना ई सोचे के चाही कि लालच में केहू के जान मार देवे के चाही। देखी लालच में बहिन अपने भाई के जान मरली का मरली तो महादेव जी उनके धन लेवे देले बानी। देखी उनकर माई जौन रहली लड़का के माई रहली शिव गुरु के भक्त रहली है बहुत दुख कटले रहली बहुत सांसत कट लेली तब महादेव जी उनके बेटा के जान बचा देले बानी। आ जब जान लेहली अपने भाई के तो देखी कबो ना कहल जाला कि लालच में केहू के जान मारल जाला। देखी जितना भगवान दे उतने में खुश रहे के चाहे जितना महादेव जी दे उतने में खुश रहे के चाहे कबो ना सोचे के चाहे कि केहू के जान मार के अपन धन दौलत अपनाव। सब देखी ऊपर वाले जब सब देले रहने कबो ना आप सब गुरबैना ऐसा सोचब। हर हर महादेव।